ए भाई का हो तनी 10 गो रुपया देब, हमारा बाबू के तबीयत खराब बाटे। 10 गो रुपया मिली। हाँ भाई हमार बालू ले चल के हो जा धरवा दो, तारा के 10 रुपया का तारा के 500 रुपया देब हम। हाँ हाँ ले चलो बालू हो जा। ठीक बा चलो ठीक बा चलो। चलो हाँ। आओ ए कहाँ धरी? हमारा मुड़िया पर धो दो। ए भौजी तनी देबू। का चाहे जी? ए ऊ है की हो रे? 10 गो रुपया मांगे तानी, बाबू के तबीयत खराब बा हमरा। भाग हम लग पैसा निकाल। भाग। ए भाई ए तने हाथ लगा दबो। की हो रे? कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला बोल हम साला हमरा देखे मार लगा तू। कम चल सब देख लो ले भाई।